श्रीमदाञ्जनेय भुजंग प्रयात स्तोत्र मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतः स्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा। ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसंग्राम सीमाहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षेप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभू स्वयं कस्समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां
विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति श्रीहनुमतसूक्तम् श्रीमन्तो सर्वलक्षणसम्पन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी गन्धमादनसञ्चारी हेमप्राकाराञ्चितकनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचरशापविमोचनो हेमकनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेयप्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पंचदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्री सुवर्चलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गणगन्धर्व यक्षकिन्नर पन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्रीहनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम् वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये
बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतः स्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा। ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षेप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभू स्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो
ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। श्रीहनुमतसूक्तम्। श्रीमन्तो सर्वलक्षणसम्पन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी गन्धमादनसञ्चारी हेमप्राकाराञ्चितकनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचरशापविमोचनो हेमकनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेयप्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पंचदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्रीसुवर्चलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गणगन्धर्व यक्षकिन्नरपन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्रीहनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु। श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयम् पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतस्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा।
ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभू स्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते
वज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिंगलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। श्रीहनुमतसूक्तम्। श्रीमन्तो सर्वलक्षणसम्पन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी गन्धमादनसञ्चारी हेमप्राकाराञ्चितकनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचरशापविमोचनो हेमकनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेय प्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पंचदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्रीसुवर्चलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गणगन्धर्व यक्षकिन्नरपन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्रीहनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु। श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतस्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा। ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमरकटमरकटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं
तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभू स्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा
पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। श्रीहनुमत्सूक्तम्। श्रीमन्तो सर्वलक्षणसम्पन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी गन्धमादनसञ्चारी हेमप्राकाराञ्चितकनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचरशापविमोचनो हेमकनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेय प्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पंचदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्रीसुवर्चलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गणगन्धर्व यक्षकिन्नरपन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्रीहनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु। श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतस्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा। ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमरकटमरकटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं
भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभू स्वयं कस्समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा
राम भक्तिं प्रयाति। श्री हनुमत सूक्तम्। श्रीमन्तो सर्वलक्षण संपन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी गन्धमादन सञ्चारी हेमप्राकाराञ्चितकनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचरशापविमोचनो हेमकनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेय प्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पञ्चदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्रीसुवर्चलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गणगन्धर्व यक्षकिन्नरपन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्रीहनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु। श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमतस्मरणात् भवेत्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्। ॐ फ्रां ॐ नमो हनुमते आवेशे आवेशे स्वाहा। ॐ हूं हनुमते रुद्रात्मकायै हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा। प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनावं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं
भजे राम नामाति सम्प्राप्तरक्षम् कृताभीलनादं क्षितिक्षेप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्गं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुख्ये खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनदरत्नजम्भारदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्दिभूतादिवासं रणतशोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभो स्वयं कस्समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमावेश्य लङ्का विशङ्को भवानेन सीता तिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणा रूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। श्रीहनुमतसूक्तम्। श्रीमन्तो सर्वलक्षणसम्पन्नो जयप्रदः सर्वाभरणभूषित उदारो महोन्नतोष्टारूढः केसरी प्रियनन्दनो वायुतनूजो यथेच्छं पम्पातीरविहारी
गन्धमादन सञ्चारी हेम प्राकाराञ्चित कनक कदलीवनान्तरनिवासी परमात्मा वनेचर शाप विमोचनो हेम कनकवर्णो नानारत्नखचिताममूल्यां मेखलां च स्वर्णोपवीतं कौशेयवक्त्रं च बिभ्राणः सनातनो परमपुरुषो महाबलो अप्रमेय प्रतापशाली रजितवर्णः शुद्धस्फटिकसङ्काशः पञ्चवदनः पंचदशनेत्रः सकल दिव्यास्त्रधारी श्री सुवरचलारमणो महेन्द्राद्यष्टदिक्पालक त्र्यंशिद दीर्वाणमुनि गण गंधर्व यक्ष किन्नर पन्नगासुरपूजित पादपद्मयुगलः नानावर्णः कामरूपः कामचारी योगिध्येयः श्री हनुमान् आञ्जनेयः विराद्रूपी विश्वात्मा विश्वरूपः पवननन्दनः पार्वतीपुत्रः ईश्वरतनूजः सकलमनोरथान्नो ददातु। श्री हनुमद्रक्षास्तोत्र वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवनमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदम् श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करदर्मर्दनम् उद्वद्दीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तये स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे।